presented by SBR Music. Music director Viswamitra. गिर चला लोगो सप सीना फेंक के हो गिर चला लोगो सप सीना फेंक के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के मिल चाहिए बाट तोहके नंबर 1 के हो मिल चाहिए बाट तोहके नंबर 1 के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तोहरा में बाटे ज्यादा वोल्टेज हो देखी में लागे बोले कम एज हो तोहरा में बाटे ज्यादा वोल्टेज हो देखी में लागे बोले कम एज हो पंडित जी नाश कइल है अपना धर्म नेक के हो पंडित जी नाश कइल है अपना धर्म नेक के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के विकास के देहलू हो खबर बा आज के मुन्ना के देहले बड़ू टाइम तो सांझ के विकास के देहलू हो खबर बा आज के मुन्ना के देहले बड़ू टाइम तो सांझ के उनको रमी तरह पागल भइले तोह से ठेक के हो बाबू श्याम पागल भइले तोह से ठेक के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के गिर चला लोगो सप सीना फेंक के हो गिर चला लोगो सप सीना फेंक के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के डिजाइन देखो के तारा चौबना के साइज देखो के तारा चोली के